जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल राधा रानी सीजी व्लॉग में। आशा करता हूँ आप मन एकदम बढ़िया, स्वस्थ, मस्त हो और मैं भी बढ़िया हूँ। मतलब मैं बढ़िया नहीं हूँ संगवारी, सर्दी हो गई मोला एकदम, रही रही सर्दी धर लेथे। अउ एती मैं बनात हँव अभी चौसेला, एदे पति के डिमांड में, एदे गोठ बात के चक्कर में देखे ना, एदे हो गिसे चौसेला बनात हँव, दुए ठन बने नीचे, जस्ट स्टार्टिंग करे हूँ बनाए के संगवारी हो। तो चलो व्लॉग में अपन बने रहो, बनाथन फटाफट। हाँ, ओकर बाद में मिलहूँ। अभी मामा नौकर बैठे हवे। तो वो दिन मैं बनाए रहो ना, तेला बहुत ज्यादा वाला, मतलब बहुत ज्यादा अच्छा लगिस ना जी तोला। बता सकते कितना अच्छा लगिस? एती देख ना थोड़ा। अब यही लो, यही सानी से आटा ला, मतलब खाना अच्छे मोला ऐसे ही के आटा ला सान डरी से पे आके फटाफट ताकि जल्दी बनाई। चलो मैं यहाँ बनाता हूँ, अपन व्लॉग में बने रहो। संगवारी हो, कभी मैं ऐसा बनावत हूँ, चौसेला। ये दे, नवा नवा डिमांड करके, है ना? अब बड़ा अकन बन चुके हे, खतम भी हो गए, मैं भी खा रहे हूँ। पर मैंने भी ना खाई, सूर्यांश खा डरी। अभी अत्ता कन बने हे अउ अत्ता सारा बचे हे, ते वही जैसे ये बनाता हूँ। अउ संगवारी हो बताओ, चटनी बना, टमाटर ला, इसने डाला। अउ नहीं पकी नहीं। ये जाने भाई। पक जाही। पक जाही। सौघे सौघे डालबे ते मल भुंजा जाथे। सौघे सौघे डालबे त। हाँ ना, हो जाथे, लेकिन काहे ना थोड़ा रुक, अब एला डालन दे तब। और धनिया पत्ता में डाल दे। कामा? तुमने डाला क्या? ओ, पीसे दे रहा है वो, पीसे नहीं होने। और मटर ला? अरे। एमा भून दे, कम आंच में करके, और उही में डाल देबे वहाँ। एमा डाल दे ऊपर से मटर पक के। अभी ये ठंडा। ये मैं निकाल ले। टेंशन नहीं लेने का रे बच्चा, हम सब तो थोड़ा सा डालूँ, ज्यादा सारा नहीं डालूँ, एला निकाल ले तो पहले। थोकन मटर ला डाल देते हैं। अतना ठीक हो जाएगा, ज्यादा नहीं, थोड़ा सा। डाल दे तो दे सीधा। ओके, अदरक ला भी डाल दे। डला ले सब डला ले। उल्टा डाल देना मटर ला, पहली डाल दे, भुला लो तो बाद में डालो। ये हाँ, सुबह कन बना तो सुबह सुबह डाले ना चटनी में टमाटर ला। ना, बोले रहे। सब्जी में डालथों, सौघे डाल देथों, घुर जाथे। ढक दे सीधा। ये ना ढकना नहीं, छोटे वाला लगे। और ढक दे। अभी कर निकले है भाई। पत्ता सारा हो। देखो, मैं इतना फास्ट काम कर रहा हूँ। ज्यादा फास्ट नहीं करो जी, टूट जाए। मैं एला ना पूरी चपके में ट्राई करके देखा, मतलब ओमा होथे कि नहीं करके, लेकिन ओमा नहीं होइस, पूरा चिपक गे, पता है, ये हाथ से ही बनथे, हाथ, मतलब ओमा नहीं बन सके। संगवारी हो, त अभी एकर पति देव ह बनाए बर लागत हे, काबर के वो पैर दर्द होने लगे संगवारी हो, बना बना के। हाँ, बिगड़ गए हो के हालत खराब हो गया। अभी बाचे हे दादा, अभी बनाना है वो, तो यह करे दे बनावत हवे। चल अच्छा है भैया, तहन ऐसन में ना एतिल देख ना एक बार, पता रही ना एला, मतलब कैसे बनथे, त बनाए खाए के इच्छा होई त। ओ, पता घलो नहीं रहिसे। चौसेला ला अरसा रोटी, अरसा रोटी बनाबे कहत रहा, ओ दिन बनाए रहे हो त, ओ दिन बनाए रहे, इसने अरसा रोटी बनाना कहत रहिसे। मतलब खाए नहीं रहिस का जी तेहा, खा डरे रहिस होही, लेकिन नाम ले एकदम जानत नहीं रहिस, है ना जी? तो अभी ना मैं थोड़ा सा रेस्ट करत हूँ, दो चार ठन बनवात हूँ बर्गर ले, फिर मैं बनाहूँ। ठीक है, वीडियो में आप मन बने रहो। देखो, एदे एती बर बनावत हो। अबे देख के आनंद लेवत हे, देखा न वो। एला मैं बनाहूँ अतना सारा ला, एला मोर पति बनाहूँ, दोनों कलर में कितना डिफरेंट, मतलब ये पूड़ी जैसे ही दिखत हे, अब ये चौसेला जैसे ही दिखत हे, है ना, है ना जी? कुछ बोलना चाहत हस? थोड़ा सा बस बचे, लास्ट, लास्ट अब सिंगल बचे हे बस, ला बना फिनिश करही अब, है ना? अब बन गे संगवारी हो, हो गे बहुत ज्यादा वाला, है ना? तो अब चलो, टाइम होवत हे, कतना बजत हे दिखात हूँ आप मन ला। सूर्यांश, का खेलत हस कि पढ़त हस? टाइम होवत 8 बज के 10 मिनट। सूर्यांश, खेलत हस कि पढ़त हस? सांप सीढ़ी हे का? हैं? लूडो। का हरे? का हरे? ले तो एक बार वो बता, का हरे? लूडो, लूडो। मोला तो ये गेम में मोर मुड़ी पिरात तैसे लागथे, पता नहीं काबर। वो गोटी मन एती ओती होथे ना, घूमथे। ते मन ह कल लूडो खेलत हे, 8 बजे खाना खाए के टाइम हो चुके हे। तो चलो, लगथन काम पे ना जी। ये तो बहुत ज्यादा मोर काम ला करके हेल्प कर दिस संगवारी, नहीं तो फिर ना हालत खराब हो जाती था। तो वीडियो में बने रहू आप मन ह, मिलथन आप मन ला आगे। मंगलसूत्र, मंगलसूत्र उल्टा। अजी इंस्टाग्राम में एक ठा रील्स हो, एक झन लेडीज था ना, ऐसे तो मंगलसूत्र ना ऐसे हो जा रहा, ऐसे हो जा रहा फिर। तब इसने रील्स बनाता था ना, पर अरे मेरा पति उल्टा हो गया है करके। कुछ बोलना चाहता फिर बात पे? मेरा पति उल्टा हो गया है। ना हो गया भाई। देखो, देखो, एमा बने हे टमाटर के चटनी। एमा बने हे, काबर ढक्कन लगा दिस हे, भाप बन के पानी टपके लग जाही। मतलब मैं थोड़ा समेटथों, काबर कि पूरा अस्त व्यस्त हो चुके हे। आप मन ला मिलथों थोड़ा देर बाद। तो खाना खावत हे सब कोई, अउ सूर्यांश खेलत हे, खांसी आथे। ये दे, है ना, खेलत हवे। अउ पापा, दादी ह खा चुकी हे, माँ भी खा चुकी हे, पापा अउ छोटे से खाथे, अउ मोर पति देव भी खा डरे, सब कोई खा डरे हे। अउ मैं यहाँ पर लिए निकाले हूँ, देखो एक तरह। अभी बनाहूँ चुपचाप, लेकिन जा रहे नहीं, गारी खाहूँ, लेकिन वीडियो में दिखा दूँ तो देखबेच करही। खैर, तो देखो मोर खाना, है ना। तो चलो खाथन संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो, है ना। अउ मिलथन आगे, तो सूर्यांश खेला सांप सीढ़ी वाला। अतल के रोटी पतल के दार का ना हो, अतल के, कैसे कहते बाबू? ले तो, अतल के रोटी, पतल के दाल। इसको, उसको, सूर्या, धर बुची का, धर, धर, धर। कान ला धर ना, कान ला, ओ दादी के, दादी के। चल, हाँ, अब काऊ माऊ का एकदम चिमक देथे ना, जोर से चिमक देथे। ये दे सांप सीढ़ी, सूर्यांश सांप सीढ़ी खेल जान डरे ना बाबू। कैसे करथे बात बता तो, कैसे खेलथे? कैसे खेलथे बता? सीढ़िया में चढ़थे कि सांप में चढ़थे? सीढ़िया में चढ़थे बेटा। ऐसे रख के खेलथे रे, नहीं बात है ये वो। एमा चढ़थे। एमा चढ़थे? कैसे चढ़थे? एती चढ़थे ना बेटा, एमे ले। एमे ले सीधा एती चढ़थे। वाह, ऊपर लेग दिस, ले बता। तो चलो, मैं खा लेथों। वीडियो में बने रहो संगवारी हो, आप मन हा मिलथों खा पी के बाद में, ठीक है संगवारी हो। तो अभी हमन खाना पीना खा के आ गे हन। रात के 10 बज के 9 मिनट हो चुके हे। अभी जस्ट थोड़ा देर पहले यहाँ लाइट हो गे रिहिस बंद। अभी ना, आज ना संगवारी हो, गर्मी के बहुत एहसास होइस, मतलब ना गर्मी के दिन आ गे, एकदम लागिस दोपहर, एकदम धूप धूप अउ बिकट गर्मी साथ। अउ आज के दिन ह ले दे कटिस उसने भी लागिस हे, गर्मी के दिन में इसने लागथे संगवारी हो। अउ आप मन के गांव शहर में गर्मी आए हे कि नहीं बताहू, मतलब जस्ट 15 दिन पहले इतना ज्यादा ठंड करत रहिस ना कि एकदम स्वेटर मोजा सबो पहिने ल पड़े। अउ अभी तो फरवरी के तारीख हे, मतलब फरवरी के शुरुआती हफ्ता हरे, अउ इतना ज्यादा गर्मी के एहसास होइस ना, पूछ मत। अउ अभी लाइट भी बंद हो गे रहिस, मतलब गर्मी ढंग से आए नहीं कि लाइट बंद होना स्टार्ट हो गे। गांव मन के ही परेशानी रहिथे संगवारी हो, का करबे। तो चलो मैं चलता हूँ रूम में, है ना। और संगवारी हो, का बोलथे, मोला अभी थोड़ा सा एडिटिंग करना है वीडियो के, है ना। आज ना हमन हा ये बनाए रहे हन, का बोलथे, आप मन देखे हो जैसे कि चौसेला, चौसेला है ना, तो फिर तेलहा तेलहा खा के पेट ही लागे लगे। तो जलजीरा ला संगवारी हो, देख सकते हो सोनी जी जलजीरा। तो मेरे पेट थोड़ा अजीब लागत हे, तो मैं जलजीरा खाहूँ, बहुत मस्त लागथे, मतलब ऐसे कुछ पेट अजीब लगथे त तेलहा तेलहा में। तो बस ब्लॉग ला ज़्यादा लंबा नहीं करो, इहीं कर एंड करत हूँ, काबर कि मोला बहुत सारा काम हवे। वीडियो अच्छा लागिस होही आज की छोटे से रहिस हे, तो लाइक कर दू, कमेंट कर दू, शेयर कर दू, सब्सक्राइब कर दू। फिर नया ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, गुड नाइट, राधे राधे।